अरे पचरंती राय की कर्ण सही अलो पचरंती राय की कर्ण सही मकर लो खीरे की निमंते बीजे कला की मेरे नहीं इतनी सारा तो मैं केंता आसलो लो कावलो काले ना की बेले नहीं इतनी सारा तो मैं केंता आसलो बोलचे गुटे रोबा को पड़ला कणा गुटे रोबा को पड़ला रोबा को बोले कणा तुम्हें पढ़ा पढ़ी नहीं करी क्या नहीं हेती लगी भाई खेल जी के बता स्कूल देखे नहीं आए सरपा ए तुम्हें पढ़ी चलो का आरो कहो तो कहली जाय गुटे रोबा को पड़ला जाय छु रोबा को वाला गाना कहो को बार रोबा को बोली कहि जाले आटा हे गुटे रोबा को पड़ला जे आसन मोर मुंसर संगे ए मकरा फगुनर पुनी रात्रि हुर हुरिया दुका दे दुतिका तमे मोर पिला बेलर सखा मकरा तमे मोर छुआ बेलर सखा ए मकरा फगुनर पुनी रात्रि हुर हुरिया दुका दे दुतिका तमे मोर पिला बेलर सखा मकरा तमे मोर छुआ बेलर सखा मकरा अरे जाय जल मोल जरिया पानी ते झुरपी पड़ी ते खुपारे दुतिका जाय जल मोल जरिया पानी ते झुरपी पड़ी ते खुपारे दुतिका तमे मोर पिला बेलर सखा मकरा तमे मोर छुआ बेलर सखा सरगी फूल बसना तेला साडी पड़चे गल मकरला साडी पड़चे गल सरगी फूल बसना तेला साडी पड़चे गल मकरला साडी पड़चे गल अरे पूर्व कालिया झलका गठिया पिनी जपवेला मालो अरे पूर्व कालिया झलका गठिया पिनी जपवेला मालो अरे टाड़ बहा के तर खोगला माली झटका सिंदूरी टिका रे दुतिका अरे टाड़ बहा के तर खोगला माली झटका सिंदूरी टिका रे दुतिका तमे मोर पिला बेलर सखा मकरा तमे मोर छुआ बेलर सखा का बोलवा हिंदा का झापटी नडबेटी खा टप टप बोलवा ओरे हला कथा कहसो के कहबा रे इमोर संता हिंदा का झापटी नडबेटी खा टप टप कहबा हां कहदा सुनवा सुनु था हां केता कहबा आथरे मन कहदा
ସତ ହେଲା ନା ହେଲା ହଁ କହିଲା କହିଲା ମୁନି କହେ କାଁ ବୋଲଥିଲି अरे लहर झपर पर्दा साड़ी सपुर सपुर अटमा करल सपुर सपुर ओटा अरे मलकी मलकी चली गले तुम्हार झुलपी पड़ के फुटा अरे मलकी मलकी चली गले तुम्हार झुलपी पड़ के फुटा अरे बिपिन बोले है तू पड़ू ते मथुरा हाटर कथा रे दुतिका बोले है तू पड़ुचे मथुरा हाटर कथा रे दुतिका तमे मोहर तमे मर पिला बेलर कथा मकर तमे मर छुआ बेलर कथा मतर गुफा गुला नहीं करना लो का हला जासे जे मते खुला खुली गिर कह मामू बोले कहि दमा सत कथा के कां डर और भल बात के क्या हरबो बोले कहमा कहलो आगो दुतिका बैल सुनल सही आर गुपत कथाए कहिबी मुही ए गुपत कथा बोले कले कले कह भाई आमा नानी जानले मते बार नाम दाग देसन तुमने घर अछि भाई घरे अछन माई थरो फेर छारी कलो काहे रे हां बोलो धरो तुमने फेर छारी हला के कहला छारी हेले बोली आज है शुरू में मन को हां अनिल भी कहू दिला हां अनिल कहला शुरू में मागो का चार छारी है छुआ का में बियाह करवार फेर छारी हेबे घरे अछन पढुचन ई वर्ष +2 फर्स्ट ईयर पढुचन मुहे बियाह करू आगो इता को नोनी पूरा प्लास्टिक फाटी और पढुचे परे केते बोलो केते +2 फर्स्ट ईयर पढुचन आगो प्लास्टिक फाटी और परे भाई खेर दिहे तो बीमार होचे काहे जे काहे खोटापना निजबार 2 दिन रु 3 दिन रोज छारी होउची हां दे हमरा कहू के कहूची आ दे मेहरबान तो शुरू मेहरबान मामू आगो मते पठे छंती नंद नंदन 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 बरे से कानु कालो हां का बोली सोनार भंजा आगो मते पठे छंती नंद नंदन हां तुम ठारे तांको रहिचे मन से तो पुरुष भ्रमर का बोलो तुम ठारे तांकर बोलीचे मन से तो पुरुष भ्रमर भाई खाई नहीं बोल भता खाई बोल जे मोर गुटे नहीं हला फिर एडजस्ट करनी ना दो हे नंदा सदा संगे बिहारी बुरंगे तमे जाना जे पिला रे रहबो मते कहा रे कहि आइ चोरा भाई खाई पोटर टाही मोर बजे देख गो कहनी है पिला के हे राणीर पोके बोली ए गारसार को मोते रोग रे बोली पचरा सब सुन ना गो नहीं बोला तो तोर छुआ मन छन बोला डिस्टर्ब करबे बोला हां नहीं बोला ना गो हे नंदा सदा संगे बिहारी बुरंगे मोकरले पूर्व भाग्य थिला तोर पोलारुआ ठाना भी टोटी मुड़ दरकार सेगा ठीक कहू
ঝানি ঝিঝারি কে জানে কই মা করে এন্তা হউছু তো কে জানে মা কে কা বলে রে নাই মা আমি কিছু কহি তোর কা ভাবছি মোর দরকার নেই মা আহলা দেখ রে কি বলে জিবু খাবু সে পিলা কম মুটা নি না গো এবে গইলেন তা হইছে এড়ে হাত গুড়ে হয় এড়ে হইছে গাসা মুটা তাগড়া কেন হইছে এড়ে হাত হইছে আক দে কেড়ে কেড়ে আক পুছে গিলবু বেলা কহ না গো বুড়া তো লমাই দেই পুরা কিতা দেখ গিলবু দেখ মামু গো মুই যে আমার মকরা ঘুরে গুপত কথা কহিমি বলে যে কা কথা কহেবে গা বলি মি কেড়ে মনে ধ্যান শুনুছে দেখলা বেল কে নাহা কথা কে কহে হইছে ভাই খাই ভাই খাই গুণেশ্বরের কন্যা নবীনের কন্যা আর তুই যে তুই কার কন্যা সুরি মেহরর কন্যা তুই কার কন্যা রে এ সৌতে এ মোর ভেতার কন্যা এ মোর পোর না মোর পোর কন্যা মোর পোর মিতমা বলবা রানীর ঝি পরিচয় যে হ্যাঁ কর না হলে নাই বল না গো দেবু খাবুর ভাই কে গৌরব মহল করে লোক নি না গো এন্তা দিছু যে পিলা সুনা বরাবর না গো হেলে টিকে কোড়োটা বল তো না গো টিকে হেনতা আছে দেখ জিবু বলে না কিছুই নেই খালি রান্ধবো আর মুঠে না গো ও চিন্তা চলবো মতে মতে কহলি মুনি বলি না গো মোর মনুষ আছে মুই কাই হ্যাঁ করতি কা বলিছু কহ এ মারাধিকা বইলে বাইকি হেলু এ পাপ চরিত্র কহ শিখিলু আগো ই ধান বস্তা গান লগে শুনো হ্যাঁ ধান বস্তা कहां से ধান বস্তা ओ धान बसा में धान बस्ता आगो ई धान बसा गान लगे सुनो इटा अपने पापर चरित्र परे जेतले लॉकडाउन पड़ी गला सारा उड़ीसा के ताला पड़ला अंदर लॉक पड़ी गला जेतले लॉकडाउन खुली देला पोरहर पके पोरहर जी याद देखले आर घड़े के काल के देखले परदिन के जेतले देखबे तले पोरहर पके पोरहर जी आत्मन करछन इटा अपने पापर चरित्र हे प्रभु तुई थिले मुई बुझमी ना गो मामू इटा अपने पापर चरित्र हे प्रभु নাই নাই তা পুণ্যর কথা কহে যে বুয়া গে আমার কথা কহি লাল ভাজি बाजी खाले बोलो था लाल भाई लोग बड़ा सभी में खाए এ মারাধিকা বইলে বাইকি হেলু এ পাপ চরিত্র কহ শিখিলু সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা चपाक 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 धनिया लांग छाट भंजा बोलुछे कुकुरा पुष्प माई महाजी रखबो माई कुकुरा पुष्प गंजा घटा करबो भंजा बामन पिन्हा पोएता मते बोलबो घर अपने अनिल के हाँ सोहेटा बामन डाकू दान देबू दक्षिणा देबू 8-10टा तुन तरकारी करबू घरे बसिक खाबू जेतकी मुक्ति हेबू हे भंजा के घटा बोल डबल मुक्ति हेबू तोर मा थुतना हेबू गड़ स्वार সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা के रो तो तोर केते को भंजा रे মন নিজের ভঞ্জা হে পিলা तोर निजर भंजा हाँ। तोर हक भंजा हाँ। पूरा तोर प्योर भंजा মন নিজের ভঞ্জা হে পিলা छाती पिटा भंजा तोर जंपिटा भंजा तोर नाइकोटा भंजा तोर तेल पिसा भंजा तोर कोला भंजा सतीर बाड़ियाडा घर सती के बहुतिला चुरो सुंदरी हेला का करसु मुहे नहीं तेजो आर बुढ़ियाला भी मोर घता शुरू कर दी मोटे जंगल सहजो खो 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 अन्नी न तर तेजा गजा टोरो मार थुतरा के राणी को माजिर पुले हर गाड़ सुआ मैं मोर भांजीर बोल दिया हमें तो जा रे खाब दिने को मैं मोर भांजीर बोल दिया হা হা তুমি হও তো আর কাড়া কাড়া পুরে দিও টুড়ে সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা শ্রীকৃষ্ণ অটন্তি মান্য ভণজা আর তাঙ্ক নামে কহু না পাউল চাঁদ আর ন জানি কালিয়া কহিথিবে বা আরে ন জানি কালিয়া কহিথিবে বা দুতি কাল মকর মানে না করি বিচার হ্যালো
স্বামী অছন মোর সংসার আছে মুই গুটে বিবাহিতা নারী তুমি কাহালে জানি জানি করে মোর সতীত্বকে নষ্ট করবার লাগি চাহুছ যে স্বামী করিছু যে দুই জায়গায় দাদরা পড়ুছে না কে আরে এরনি সে গোপপুরের কানু নাই কালো মতে যেন মাই বল সন্তঙ্গ মাউসি বল সনসে যশোদা নানির পুয়া যে সে পিলা পরে মতে বল পাউছন যে দেখো তো নালা কথা মানে কই আছে হে ভাই খাই বাংরি বহু যে নরে ভাই খাই মোচারে হে যে বুয়া এ মকরা আতারে এ মকরা খাইতে যে মকরা বজি কেনা লাগ হইছে কালা খাই ডাঙ্গুড়ি না রে আমি মকর বেলা কেতে দিন ভেট গাড়ি ভাই খেয়ে হলো হেলে মুড়া টাইম মারি জানো রে ভাই খেয়ে কে ভাই খাই তোর মুড়িয়া মোরা যে হ্যাঁ লমেলাম পড় ইটা মঙ্গলবার কে দেবা লাগিরা পড়ে না লমেলাম পড়ছা লমেলাম ফুঙ্গল রহু যা দেখ গুড় কাম ধরুছ রে এদিকে মার হে দেরি হইছে লাগি ঠিক তোর দেখো এ ভলে থা তলে থা কুলিয়া ডেগলা ঘাই লাখ লাখ টাকা খরচা করি বিহা করিছিলে ভাই খাই তার ঘয়তাকে দেলা খাই কোনে কলা তো লকডাউন রে কেন কি ଯିବା উঠ রে বুড়ি ভैंस বলিয়া পড়িছু যে উঠ হেলা টা পড়ি গলা গো উঠি বি নি পারা মোর সাঙ্গে উঠি নি পার মু টং উঠছ না এ মকর কথাটা পচরামি আরে ভাই খেই কাই কথা হলো না রে মকর কালে এ সসত কহব ইথর পরে তুমি ছাড়ি হেলো রে কে কথা বসা কইছ রে কেন গাড়সা কইছে খালি গজা বসিয়ার গাড় সুয়া মানে ন কহেবছন রত গো আরে গাড় সুই গজা বসিয়ান মানে নি কোন রত গো শুন তো নিজর পো হো কি ঝি হো কি মা হো যদি চুন্নি হইতলে চুন্নিটা বলছন নাই মা আরে হ্যাঁ করে পটি যাদের রাড়ির ঝি সমস্তে কোজন পিলা মানে ছাড়িটা বলি করি আরে নাই বলুছে যে মোর কাই হইছে মু কহেমি নি কে গো তোমার তিনে কো রিস খালি পিলা মন কোন আছে নাই গো লোক কহুছন বলি কহুছে মুনস আছে বলুছে হে ডংরে বের পাইছে কুয়ার কা সদ যাউছে জমিন আছে বাড়ি নেই ক্ষেত আছে খোলা নেই বাসি আছে ততলা নেই গরম নেই কি নরম নেই আছে বলবু বাসি ভাতা মুসামরা দেই দে পলে যাও কা বেলু এ দেখ মোর মুনস পেটি দে দু পেটি দে দু পড়ছা দে দু এ দেখ পথ ফালকে আখ ফালকে ডের গাড়সা এনতা হ্যাঁ আ দেখ আহার আছে বফুনি পেট দেখ 3 ডলা ভাত হাবড়ে নিনা গো কাকি কোকা কোকা মোর মুনস ধর্মে দেখ তো বুড়ি ঠাটো মোর ঘয়তা ঘিনি দউছে পাটো সকাল পালে ভাটিকে পি যাসি মদ আইলে ভাঙি দেসি খটো ফেরব না নাই ভাঙমি না গো মদুয়া হেবি মুই হ্যাঁ করতে 3,000 আনছি না গো মোর ঘয়তা কেছি দেছে না তার কেছি মুই ছাড়েনি ই ঘয়তা ছাড়েনি অলগাটা বে বদলামি পছ ସେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅଟନ୍ତି ମାନ୍ୟ ଭଣଜା আর ତାଙ୍କ ନାମେ କହୁ ନ ପାଉଲ ଯା ସେ ହଟେ ବାଲ୍ୟ କୁମର আর ନ ଜାଣି କାଳିଆ କହିଥିବେ ଅବା ଆରେ ନ ଜାଣି କାଳିଆ କହିଥିବେ ଅବା ଦୁତି କାଲ ତୋର ତ ମନେ ନ କଲୁ ବିଚାର মকর ই সংসারে যাহার পতি নাই তার গতি নাই লো মকর মোর স্বামী থাই থাই করে মুই কাহারে তাঙ্কর সঙ্গে এতে বিশ্বাসঘাতকতা কাম করবি যে মোর স্বামী কে বিদশ দিগ পালন কু সাক্ষী রক্ষি করি বিবাহ বেদি সাড়ে অগ্নি কে সাক্ষী রক্ষি করে বিবাহ হইছে রে মকর তাঙ্কর হাত ধরে করে বিবাহ হইছে আমি তাঙ্কর মানে কাহারে যেতে দুঃখ দেমি আর এন্তা পাপ কাম করবি যে মতে কহি আইছো মোর মনুষ থাই করে মুই অলগাড়ে যাউছে বেলে মুই মুনসনি করি মোর মনুষ ঘরে আছে মুই লুকর পোলারি যাউছে লুকর জোড় বাছি হেলে গলে নে আমি সাউকার হলে ঠিয়া হইছি রে মা আর তুই উতরানি তোলকি তোর মনুষ কবার নেই করি পারবার বলিস না তুই যাইতে হে যাউছু আর তার মনুষ ইয়ে বুয়া ডেলি কো কষ্ট গাড়সা হোল ফাংসি যে সে হিস কেন লসি কহতো জেড় উপরে ঠিক করছিস তো হেটা তো মনুষ করিছ রে কামাইলু মুই হেনতা মনুষ নাই মা পোলা গাড়সা অলগা কেন এরা বল নাই ছিল মকরা পতি বিনা গতি নাই ন মিলে সুখ শান্তি রে বিটাপি পর প্রীতি বঢ়ে বিপত্তি পতি সেবা কলে সিনা হেবু
তুই সে বৈকুণ্ঠ প্রাপ্তি রে বিটাপি হি মর লম্পাটি রে এ মর কপাটি রে পরপ্রীতি বঢ়ে বিপত্তি পরপ্রীতি বঢ়ে বিপত্তি লো মকর তুমি কেনতা নাই বুঝ মকর লো আরে পতি বিনা গতি नहीं न मिले सुख शांति रे बिटापी पति बिना गति नहीं न मिले सुख शांति रे बिटापी एमर लंपाटी रे एमर कपाटी रे एमर बिटापी रे परप्रीति बढ़े विपद एमर बिटापी रे परप्रीति बढ़े विपद রানীর ঝিয়ে বহু এ সন্তান মোর পলাঙ্গ সঙ্গে বুগারে এবার ভেতার খুনিয়া ভাই খাই রেডাই দামি এ সুরুর খুনিয়া ভাই কি আরুটি কানা বলো আরুটি কানা ন লখনার খুনিয়া অনিল অনিলার খুনিয়া এ সন্তান ধুন্দ্রি আগে কেন মারে ভাই কে কেয়ার দেখতো ভাই খাই মাল ফেন্টি হসিনিয়া হসতে দেখমা জানে খাই হসু ছে তার খোদে যা হসি দেব হ্যাঁ ডাকর হসবা এই কে হেলা যে अरे स्वामी केड़े बल्लू गुटे स्वामी देवतांकु कहार सहित तुलना कर संसार जानिच हे मकरा अरे पति सीना चंद्र सूर्य हलो पति ब्रह्मा विष्णु शिव मा पादे चारी धामलो स्वामी सेवा नारी धर्म परप्रीति कले दुतीरे लक्ष्मी छाड़ी न पड़ाती ए मकर इ संसार जे भी परप्रीति कला से लक्ष्मी छड़ा हेबार बिहिनु तार अन्य गति नाइलो मकर से दिने ना दिने सियर दिने लक्ष्मी छड़ा है जिबा बोले परप्रीति कोला लक्ष्मी छड़ा हेसन परप्रीति कोला पैसा कमानी हेबा भाई के जी मुई ना गो केते पैसा ने पतरा पैसा केते ने शुरू दे तो नंबर लागि छै ना गो शुरू लखनो आर काना बोले অনিল असली दु আমার সেটা কোন না কিনে হেতলে অনিল নি বলে ए मकर और परप्रीति कले दुतीरे लक्ष्मी छड़ी ना पड़ाती परप्रीति कले दुतीरे लक्ष्मी छड़ी ना पड़ाती एमर लंपाटी रे एमर कपाटी रे एमर पिटापी रे परप्रीति बढ़े विपत्ति एमर पिटापी रे परप्रीति बढ़े विपत्ति नारीटे हेई करी इ समग्र नारी समाज रो इज्जत महत काहरा तबे सभारे बिकुचो हाँ हाँ निजे गुटे नारीटे हेई करी समग्र नारी समाज रो इज्जत महत के काहरे सभारे बिक्री करूचो ओए 40 टका केजी को जे बिकु छे हां बोले ना गो हे माई
রত নারীকে সামান্য বলে নাই ভাবল মকর নারী নারী অবলা নুহে নারী দুর্বলা নুহে সে হচ্ছে সবলা তুমি কাহা তাকে মোর মুনুষ বি কইছি মোর মাঝি পুরা বরকটটা বলছি কামাইল হেন্দা মোর মুনুষ কইছি মতে মোর মাঝির পিণ্ড কানা দেখু বলছি না এ মকর নারী কি সংসার প্রত্যেক ঘরর গৃহলক্ষ্মী বলি প্রত্যেক ঘর সম্মান মিলুছি তুমি সে সম্মান পাইবার অপেক্ষা কাহার যে অসম্মান হউছ মোর ঘতা বি মতে সকাল পালে মোর গুড়ি ধুরি পানি পিয়েছি না গো হ্যাঁ মোর লক্ষ্মী বলছি গো ধুইছি মুই ধু বলছি আঠুরো ধু বলছি এ মকর নারী কে কাহার সহিত তুলনা করছন সংসারে জানিছ হ্যাঁ কহ তো লক্ষ্মী স্বরূপিণী বাড়াল নারী সাক্ষাতে কমলা মা রূপা সরস্বতী স্নেহ প্রেম পুণি ভক্তি মা পরপ্রীতি কলে দুতিরে পড়াই মহাবিপতি পরপ্রীতি কলে দুতিরে পড়াই মহাবিপতি এমর লম্পটি রে এমর কপটি রে এমর বিটপি রে পরপ্রীতি বড়ে বিপত্তি এমর বিটপি রে পরপ্রীতি বড়ে বিপত্তি उत्पात है जाओ जे हाई खाई देखो तो अर्धा छोड़ा लखन गंदा दे जे हाई खाई चल तोरे भाई खाई तोरे मेढ़ी पाली खाली ठीक तोर अवस्था काना कर मटी के जानबू মেড়ি পালি থেকে আর হওয়া না গো এটা কম হচ্ছে না গো হাই কে যে মতে কাম করে কেনটা নোট দিছে বেলা বফুছ না হ্যাঁ নোট দিবার কে কহছি সামান খাও যে কেন্দা করব ফুনি হবা কেরাটে করব আপনা বিচাল চল হ্যাঁ हेलो ए ये निगा के आसीचो हां ई गाके जन आसीचो इने जन एतकी मां माने मोर बहन माने मोर बड़मा माने समस्त जन बसीचन ई मां मान को का शिक्षा पद दे पालो कहतो मोर ता व्यापार करो जह पैसा पाबो बुझी ना गो और खुराका जानी पोलारी सकालु बेलबा कंगना गिट्टे टिकी टुंगा टेसन बुझी हे कार करो न बुझी ना गो हजी न एबार बेलु करिन दिने गले 2250 450 हेंता नहीं थिले मकरा का हेच जानी छ अरे मां गो माउसी माने गो कहू चमी काने काने मां परपीति नुहे बोलो गो संभाल गृहर जंजाल मां गो माउसी माने गो कहू चमी काने काने मां परपीति नुहे भलो गो संभाल गृहर जंजाल मूर्ख तना तना तुम्हार मा पादे करू छी विनती मूर्ख तना तना तुम्हार मा पादे करू छी विनती एमर लंपटी रे एमर कपटी रे परपीति बढ़े विपत्ति एमर पीटा रे परपीति बढ़े विपत्ति
ଖାଇବା ଲକ୍ଷଣୀ भाभी गले मरी जाती हे प्रभु कहीं आली मुई जे भाभी गले मरी जाती ହେଲେ ପଣ୍ଡା କାଁ କଲା କାଁ आय ପଣ୍ଡା आ पुणा का तो तार राणी जे हे सुरुर कथा कहो हे पुटर कथा कहो পন্ডা হাটা তার কোকা গো हे पुटर कुनिया हे सुरुर कुनिया साटा में पट्टा পন্ডা হাটা তার কোকা হ্যাঁ जा हेला हेला नो भाई मुई मार भी खाइले ना ए रो तोरा गाड़ सोए मुई मार खावाटा खाइली जा हबार कथा हेला कथाटे कहि मकरो तुम हो तो नहीं तो नहीं କାଣା କହିବ आसो कहिनी হ্যাঁ आसो आगो ई का करई ताके ए दे आसो कहिनी आसो तू काई अजुरे रो तो पछे कहिमी रे ताके पदे कहले तो दीपक कहिमी हेलो टोका हो जारे पोटे छे हेलो आला नो मैं टोका हो जारे पोटे छे रो बेले तुमको टोका 500 देमी आरो बाटे गाड़ी खर्चा जहा लगा मोय देमी छनापुर भी खामा भाई घेर जी छनापुर लोद लोद कर खुशी एतकी डेंगे रहसी बेले जो बाटे छनापुर खामा आ देखवा रासो से पिला माई होचे दिन ओसी चलो मकरो मोर इज्जत के रखलन मिले पैसा काटी देबा बोले तो काटी कोने 1000 टका देई छे खाली मोर माई के 500 दे जे मोय 200 लेबी चलो तमोर पिछारे सब खर्चा करमे जो ओरे हम केते भेलावा ना नहीं जाला भाई ए पैसा फिरा ए पैसा दे का पैसा अरे जी याद 500 देने आजे का के पैसा देलो कहा के यहाँ दे 500 टका देने गो मां यहाँ दे 500 मते पैसा देइछो देने 500 मते पैसा दरे आछिन तमे केते बेले पैसा देलो केते बेले फेर बोलु छे गो ओगो मामू मते केते बेले माने पैसा देले जे पैसा देले बरी कहू छ মুই পয়সা দেবাটা নেই দেখি মা देई छे बोल হেলে পয়সা গনু থিলা যে দেখিছে केनता हला भाई खैर जी कहां करे एंता होचे गो जो चल जमा चल কে नहीं बोल जे का करू आरू नहीं बोला तू का पोतरा करू ना बोला पोत के उसोले ना बोले नहीं जो नहीं जाला भाई मैं पोलो जानता ले आगो दीतिका बैला जाऊ छे मुहे मोर कथा मोकर मानिलो नहीं